खेल खेल मा, खेल खेल मा ये जिनगी ला बिताई डारी गा। हीरा जइसे काया कचरा मा गा। ले फिर आ गए। सब राजी खुशी? आगे त मैं तोर आरती उतारा। नहीं भाई, महूँ खेलहूँ कहे रे। ए भाई, हम खेलत खेलत म भुला गे, हमर बाबू फटाका लाय जाथे, हम सुखोबो। अबे, हमर बाबू अत्ता बड़ फटाका लाय हे, अत्ता बड़ फटाका लाय हे। कतका बड़ लाय हे भाई? नहीं जाना। बे साले फेंकरू, मोर बाबू अत्ता बड़ बड़ लाय हे, अत्ता बड़ बड़ लाय हे। कतका बड़ लाने भाई? ये मोर बाबू नहीं करे। साले फेंकरू। हमन फेंकत हन त तोर बाबू काय काय लाय बे? मोर बाबू कुछु नइ लाने भाई, जात हँव महूँ अपन बाबू ल कहिहूँ मोर कुछु लाने बा, ले जात हँव महूँ। चल भाई, हमरो बाबू पैंट कुर्ता फटाका लाय, हमू जात। हमरो बाबू लाय बे, हमू जात हन। ये गरीबी मा आटा गिलना रे, गरीबी मा आटा गिलना। आ घले चौखट ले। हाँ, आ घले। धान जर कइसना हे, बने हवय? अरे, काला बताबे, अतका बीमारी हो हे खेत म, साला ला कइसे करबे? दवाई ले बर घलो पइसा कौड़ी नइ। ए, पहिली अइसे कर तो, वो मोर ना टोटा सुखा गे, बिकट प्यास लागत हे, पानी ला तो जा तो। बाबू, बाबू! हाँ बेटा। मोर बर फटाका ले गा, मोर सब संगवारी मन फटाका कुरथा लेवाथे, मोर पास बने लेते हैं, मोरो बर लेना। देख बेटा, लॉकडाउन म रे कुछु काम धाम चले नइ हे, पइसा कौड़ी नइ हे बेटा, त मैं तोर बर कहाँ फटाका कुरता उरता ले सकहूँ रे। ए साल अइसने चला बेटा। मैं नइ जानँव, मोर ले मतलब ले, मैं सबके सब दिन फटाका फोड़े, मैं अइसने लिहूँ, मोर बर ले। मोर बर बड़े बड़े बम चाहिए, सुरसुरी चाहिए, अउ जुगजुगी लाइट चाहिए। मोर बर ना कपड़ा घलो लेबे, अउ अइसना कपड़ा लेबे कि सबके सब झिन मोला देखाय। कपड़ा कथस तहाँ तक तो ठीक हे बेटा, लेकिन ये जे फटाका सब रे चाइनीज हे, जला देबे, फूटे नहीं, अउ जा जाके छू देथे लइका मन हा, अउ पूरा हाथ पैर सब ला जला डरथे बेटा। अउ जुगजुगी लाइट कथस बेटा, ओहू हरे 2 महीना टिकथे, तले खतम हो जथे, पइसा बर्बाद फालतू। हमर छत्तीसगढ़ में बेटा माटी अउ गोबर के दिया बनत हवय, एक से एक बनइया हवय भाई मन हा, त उकर सामान ला लेबो त कम से कम हमरे सही गरीब उहू मन हरे, उकरो दिवाली बढ़िया से निपट जही। अउ हमर छत्तीसगढ़ एकर से तरक्की करही बेटा। त ये फटाका वटाका के चक्कर में नहीं रहन बेटा, बस दिया से दीपावली मनाना है, दीपावली लूँ, दिया लहूँ बेटा। मैं नइ जानँव, मोला फटाका चाहिए, मतलब चाहिए। कइसे करबे वो, लइका जिद करत हवय फटाका ले कुरता ले कहिके, एक तो साला इहाँ पइसा कमी हे। रा, मोर दोस्त करा फोन लगान दे। ए साले, फेर काखर फोन आ गे साले, हगना मुतना तको बंद हो जाथे भाई साले, फोन बार बार साले, हम और साले दू नंबर फोन आ गे। हेलो, कोन बोलत हस? मैं बोलत हूँ। अरे, कोन बोलत हस यार, मोला समझ नहीं आत हे। गजब बेइज्जती है। सही कहे भाई, ये लॉकडाउन में ना गरीबी ह अइसे हो गे, सबके नानी याद दिला देवत हे। तो तैं तो तेरे दीपक भाई, हर कोई ह पहचाने से इनकार कर देथे यार। अरे दादा रे, कौशल वर्मा भैया, अरे भैया, पाँव परत हँव भैया। हाँ, खुश रहे भाई, खुश रहे, खुश रहे। अउ सब बढ़िया भैया? का बढ़िया कहिबे भाई रे, पूरा गरीबी छा। अरे का काम रिहिस भैया, अतेक टेंशन मत ले कर न गा, सियान सामरथ आदमी, जल्दी मर जाबे त माँ कसम बरा भात खाय मिलही। त सुन न भैया, का टेंशन हे, बता त सही तें हा। जइसे पेट पिरवा ह ना बाहिर डहर जाथे, गरवा ह दारू भटकी जाथे, वइसने ना जेला पइसा के जरूरत रहिथे ना, वो ह दीपक 198 करा फोन लगाथे। अरे, अतकी जड़ समस्या ते बतात हस, पइसा के टेंशन, पइसा के टेंशन ते मत ले। माँ कसम, मोर पास अतका पइसा, अतका पइसा रिहिस हे, दू ठन बधिया ले हँव साले, उही ल घर भर के चरात हँव, पूरा छाती फट गे, माँ कसम, ईमान से। मतलब का करूँ यार, मोला पइसा चाहिए भैया। पइसा त मोरो तीर नइ हे गा। अरे भैया, नहीं हे त का करबे भाई, छोड़। काका, पइसा नहीं हे का तू? हाँ। त तोर भाई तो नौकरी करे गे, तेकर से लगा ना, दीपावली बर तो आबेच करही, ओकर से मांग पइसा। अरे हव, छोटे भाई भुला गे रहे महूँ गा। रहा लगान दे भाई। भैया फोन। हेलो। हाँ, लोचन। हाँ भैया। हाँ, पाँव परत हँव गा। आनंद रे भाई, आनंद रे। हाँ, सब बने बने भैया। अउ भौजी मन कइसे हे? ओहू मन बढ़िया। हाँ। मैं गा, तोर भतीजा हा फटाका ले, कपड़ा ले कहत हे, पइसा नइ हे रे। त आतेस दीपावली बदे छुट्टी म, त फेर ले आते ओकर बर। हाँ। महूँ वही सोचत रहेंव भैया, आहूँ कहिके, लेकिन का करँव, ठाठ दियारी में टीकाकरण के ड्यूटी लगा दे भैया, छुट्टी नइ मिलत हे गा। माफ कर दे भैया, नइ आ सकँव गा। ले भैया, अब ड्यूटी पानी हम छुट्टी में त कइसे करबे, मत आ रे भाई। हाँ, तो मुँह रीता चली रहा है तो। अरे बड़े भैया के काय? बड़े क्या है? वो मुड़ी का बढ़ा कर तो। बड़े के कौन है? गोलन के पाँव पर डरो, आगू बढ़ा। अरे दियारी में बलाए बर फोन करे रे। दिवाली में बलाए बर? पूरा बात। ए भगवान। कैसे हुई? हेडेक होत हे। कहाँ? दीदी, हाँ। अरे, छोड़ ना। पूरा बात तो सुन नहीं सकते हैं। तो बता ना ता। कौआ कान ला ले गे, ये कौआ पीछू में भागत। अरे, पूरा बात तो सुन ले कर। काकर कान ला ले गे? तोर भाई कान ला ले गे कौआ। मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। ये भैया फोन हे, चालू हे। हेलो, हाँ भैया। का होत हे तुम्हारे? अरे जाना था ना, कइसे करबे अब, वो जाए बर तरमरा गिस ना। हाँ, हाँ, ले रखत हँव भैया। अइसने में साले ना मोर दिमाग खराब होथे। का हो गे? काबर दिमाग खराब होथे? अरे उहू टूरा हा छुट्टी नइ मिलत हे कहिके, नइ आ सकँव भैया घर, अइसे कहत हवय। अब लइका के जिद पूरा करना हे, एक तो साला लॉकडाउन में कुछ काम धाम नइ होहे, पइसा कौड़ी नइ हे। अउ ये भी हवय कि इही लइका मन बर तो कमात हन, खाए सब चीज ला करत हवन, अउ इकर मन के इच्छा ला पूरा नइ करबो, त हमरो मन के का मतलब के। अब जइसे भी होवय, कइसनो करके दिवाली तिहार टूटी फूटी करके गरीबी में निपटाबो, अउ कपड़ा सपड़ा लेते। अच्छा, अइसे कर तो धान हवय का, एको कनी बचे हवय? हाँ, हवय धान। चल भाई, ये धान ला बेच देथन, अब हमन जइसे करके ना निपटारा करबो, नून चटनी खा खुआ के। तो चलो धान ला निकाल, अउ उही धान के लाबो इकर मन बर कपड़ा फटाका रे भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू, पहली सी नागिन निकाली। मुन्ना बे साले भिखमंगा हो, मैं तुम्हें नाचे बुलाया। देखो बे, मेरे पास कितने महंगे महंगे पटाखे हैं। हाँ, छुरछुरी, टिकली फटाका, चिरचिरा। तुम्हारे पास क्या है बे? मोर पास माचिस हे। देना भाई, देना मुझे। पहले शुरू मेरे को फटाका दे। नहीं दूंगा बे। नहीं देना है तो मत दो बे। वैसे भी तुम क्या जानोगे, नान नान तरह के नान नान बचके लोग। चलो बे, मैं फोड़ के दिखाता हूँ कैसे फोड़ते हैं पटाखे, दे माचिस। चलो बे, तुम लोग भागो, मैं पटाखा फोड़ रहा हूँ। कोई मुर्रा लड्डू नहीं बांट रहा हूँ। चलो तुम लोग भागो, मैं पटाखा कैसे फोड़ देखना। अरे यार, हमन नइ रहन फटाका वटाका के मा, फटाका से हम कभू कभार के हम ही मन फूट जाबो ता। चल, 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 चल। फालतू लोग फटाके नहीं फोड़ते, मेरे जैसे लोग फटाका फोड़ते हैं। देखो मैं कैसे फोड़ता हूँ। अच्छा, अइसने फोड़थे ना फटाका, तो फिर हमला नहीं फोड़ना है रे भैया फटाका वटाका। अब ले महूँ फटाका नहीं फोड़ँव भैया, तेहू फोड़बे ना, देख ताक के फोड़बे, तहू मन भैया हो देख ताक के फोड़ा, फटाका फोड़ा था। ए छोटू, अरे कहाँ से रे? काय गो? ये तोर कपड़ा, अउ ये तोर फटाका। नहीं बाबू, मैं फटाका वटाका नहीं फोड़ा। का हो बेटा, ते फटाका कहेस रे? अगर ते ओतका टाइम कहेस तो मोर समझ में नहीं आइस, त मोर संगी ना फोड़त रहिस ना, तो एहे ओखर ले तो मोर समझ में आइस गा, मैं फटाका वटाका नहीं फोड़ा। हाँ, दिया लेबो, दिया जलाबो बाबू। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जल्दीबाजी में वीडियो बनाए हवन, तो उतना अच्छा तो नहीं बने हवय। और साल भर के त्योहार संगवारी हो, दीपावली त्योहार, तो बढ़िया उत्साह, प्रेम भाव के साथ मनाहू। और फटाका वगैरह है, फुलझड़ी है, ओला देख ताक के फोड़हू, काबर कि दुर्घटना बहुत ज्यादा होथे एमा, सुने मिलथे, देखे मिलथे न्यूज वगैरह में। तो अगर वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो ला जगह जगह शेयर कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, वीडियो ला लाइक कर दुहू और बेल आइकन ला दबा दुहू। हैप्पी होली। बाबा, होली नहीं है बा, दीपावली है। हाँ, अच्छा, हैप्पी दीपावली।